जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। छत्तीसगढ़ म बीते एक पखवाड़ा यानी कि 9 ले 18 जून तक लगातार छह हाथी मन के मौत हो गे, जेमा रायगढ़ जिला के धरमजयगढ़ वन मंडल म गेरसा अउ बहरामार म दू ठन हाथी के मौत ह हड़कंप मचा के रख दिए हे। जब प्रदेश के मुखिया भूपेश बघेल ह हाथी मन के लगातार मौत ले चिंता जतात कारगर उपाय करे के निर्देश दे रहिस हे, खासकर करंट ले मौत ल लेके विशेष ध्यान देहे के बात कहे रहिस हे, ओकर बाद भी वन अमला के काम म सुधार नइ आ पाइस अउ करंट ले ही बहरामार म भी हाथी के मौत हो गे। अइसे स्थिति म पूरा प्रदेश म हड़कंप मचना स्वाभाविक हे। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह एकर गहराई ले जांच करे के मांग करत हुए हाथी मन के मौत के पीछे साजिश के संदेह जाहिर करे हे। आप मन ल बता दन के मिले जानकारी के अनुसार अभी प्रदेश म 290 ले ज्यादा हाथी जंगल म विचरण करत हे, जेमा करीब 125 हाथी बिलासपुर सर्किल म हे, जेमा कोरबा रायगढ़ घलो आथे। 100 ले अधिक हाथी सरगुजा सर्किल म, जेमा सूरजपुर, बलरामपुर, जशपुर ह आथे। एकर अलावा 50 के करीब हाथी रायपुर सर्किल जोन म महासमुंद अउ बलौदाबाजार म अलग-अलग 19 झुंड म विचरण करत हे। जहां तक हाथी मन के छत्तीसगढ़ के जंगल म रहे के सवाल हे, 1988 म दूसर राज्य ले जब छत्तीसगढ़ अलग राज्य नइ बने रहिस, तब ले इहां के जंगल म आए रहिन, तब ले संख्या बढ़त गइस, जेखर से जन-धन के भी हानि होइस। आप मन ल बता देवन के हाथी हर बछर औसतन 65 लोगन के जान लेवत हे। उहें, लोगन के कारण करंट या अउ कुछु से 14 हाथी के मौत भी होवत हे। यही स्थिति ले बचे बर वर्ष 2005 म विधानसभा म एक अशासकीय संकल्प प्रस्ताव पारित करके केंद्र ल भेजे गए रहिस, जेमा रायगढ़, जशपुर, कोरबा म प्रोजेक्ट एलिफेंट के तहत हाथी अभ्यारण्य बनाए बर आर्थिक मदद मांगे गए रहिस, जेकर अध्ययन बर 2007 म केंद्रीय विशेषज्ञ दल छत्तीसगढ़ आइस अउ अपन रिपोर्ट केंद्र ल सौंपिस, जेमा लेमरू हाथी रिजर्व के अतिरिक्त बादलखोल, तमोर पिंगला अउ मनोरा ल हाथी रिजर्व बनाए के अनुशंसा करे गए रहिस। ए अनुशंसा के बाद राज्य सरकार ह अधिसूचना जारी करके सरगुजा जशपुर हाथी रिजर्व के गठन कर दिस, जेमा बादलखोल, मनोरा, पिंगला आथे, फेर लेमरू हाथी रिजर्व के गठन नइ किए गइस। विशेषज्ञ मन के मानना हे कि अगर संगे संग लेमरू हाथी रिजर्व बन जाए रहितिस, त हाथी मन के उत्पात कम होए रहितिस, काबर कि ओमन के विचरण बर बड़े एरिया मिल जाए के संगे संग आदमी मन के दखल नइ होतिस अउ चारा पानी भी बारहों महीना उपलब्ध होत जातिस। फेर एखर उल्टा लेमरू रिजर्व नइ बनिस, उहें माइंस प्रोजेक्ट, रेलवे प्रोजेक्ट सब के मंजूरी दिए गइस। विद्युतीकरण सब तरफ होगे, अइसे म हाथी अउ इंसान मन के टकराव के संगे संग जन धन के नुकसान हर साल होवत हे। अभी छत्तीसगढ़ में बहुत सारा हाथी मन के मौत होइस हे और पब्लिक मन हाथी मन के ऊपर करंट लगा करके मरिन हे और पब्लिक मन के ऊपर भी बहुत सारा हाथी मन के द्वारा हमला होइस हे, जोन में गणेश हाथी के द्वारा 19 आदमी के मौत हो रहिस हे, गणेश हाथी अभी करंट से मौत होइस हे। तो एकर कारण ये है कि हाथी मन के ऊपर आदमी मन हमला करत हे, आदमी मन के ऊपर हाथी हमला करत हे। तो एकर बर हम जानना चाहबो कि हाथी आए ले आदमी मन ला का का सावधानी बरतना चाहिए ताकि हाथी हर हमला झन करे, एकर बारे में आप मन बताओ। सबसे पहले जंगली हाथियों के दिखने पर उसके पास न जाएं, दूसरों को भी न जाने दें। पेड़ पर चढ़ के हाथी न देखें। लाल और सफ़ेद रंग के कपड़े पहन के हाथी देखने न जाएं। घर में एवं गांव के आसपास महुआ, फूल और शराब न रखें और न ही पिएं। हाथियों के आसपास के जाने के रास्ता न रोकें और भीड़ जमा न करें। हाथियों के आने पर वन विभाग को तत्काल सूचना दें। हाथियों के आने जाने वाला रास्ता में भीड़ न रखें। तो आप मन के कहना है कि कुल मिला के हाथी मन ला हस्तक्षेप नहीं करे बर हे, ओकर रास्ता में चुपचाप आन जान दे बर हे। दूसरा में महुआ फूल और कुछ चीज ला रखना नहीं है, एकर बर घर में का का चीज नहीं रखना चाहिए, एकर बारे में बताओ। महुआ फूल नहीं रखना चाहिए, चावल, दीवाल किनारे चावल नहीं रखना चाहिए और शराब बनाने वाला जो पास रखते हैं, आदिवासी मन जो जंगल बीच जंगल किनारे वाला गांव वाला मन से दूर रहना चाहिए। वो चीज से दूर रहना चाहिए। अच्छा, तो अभी जैसे कुछ हाथी मन तो बिना छेड़े आदमी ला जल्दी से नुकसान नहीं पहुंचाए, लेकिन गणेश हाथी नुकसान पहुंचात रहिस, उसने अन्य हाथी मन भी बिना छेड़े आदमी ला नुकसान पहुंचाए, कैसे कोई रथे का कुछ? नहीं, नहीं, वैसे कुछ नहीं करे ओमन। दूरी बना के रखना है बस, ओमन पहले से आक्रमण नहीं करें जब तक नहीं छेड़े ले। जैसे कि ओमन बताइन कि जब तक नहीं छेड़े ले हाथी जल्दी से आदमी मन के ऊपर हमला नहीं करे, ओकर खातिर बर थोड़े से आदमी ला दूरी बना के रखे के जरूरत है। साथ ही साथ महुआ, शराब बनाए के चावल ला नहीं रखना चाहिए दीवाल के किनारे में, जेकर से हाथी हर घर में ऊपर हमला करे। ये सब सावधानी ला बरते ले बहुत कम हाथी रथे, जोन मन गणेश दंतेल हाथी जैसे, जोन हर आदमी मन के ऊपर हमला करथे। अब जब एक पखवाड़ा म छह हाथी के मौत होए हे, त प्रदेश सरकार के ध्यान ए दिशा म काम करे बर जरूर गए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल समूचा अमला के बैठक लेके 10-10 के संख्या म हाथी बचाव दल बनाए अउ बिलासपुर, रायपुर म दू ठन आदर्श पशु अस्पताल अउ हर जिला म डॉक्टर भर्ती करे, विद्युत लाइन ल अंडरग्राउंड केबल करे के संगे संग कई निर्देश देहे रहिस। फेर जब सरकार जागे हे, तब बहुत देरी हो चुके हे। नवा कार्य योजना बनाए म बहुत समय लगही। अइसन म जरूरत हे सुप्त पड़े हाथी बचाव के दिशा म काम करइया अमला मन ल जगाए के। जब खुद जागही, तभे जनता ल जगा पाही। बहरहाल, कारण जो भी हो, आखिर छह हाथी के मौत हर कोई ल झकझोर के रख दिए हे अउ वन अमला के कार्यप्रणाली के ऊपर एक सवाल खड़े कर दिए हे। विपक्षी दल भाजपा के नेता धरमलाल कौशिक मौत के पीछे साजिश के आरोप लगाए हे अउ गहराई से जांच करे के मांग करे हे। पूर्व मंत्री ननकीराम कंवर ह वन मंत्री ले इस्तीफा तक मांग डारे हे। होनी चाहिए, उसके कारण को जाननी चाहिए, लेकिन लगातार जो मौत का सिलसिला है, रुकने का नाम नहीं ले रहा है। कहीं ऐसा तो नहीं है कि इसके पीछे और कोई दूसरा कारण है? वास्तविक में इसमें बड़े इंक्वायरी की जरूरत है, बड़ी जांच की जरूरत है और तह तक जाने की जरूरत है। तो और भी जो संभावनाएं दिख रही है, अपूरणीय क्षति होगी। इसलिए वन विभाग के अफसरों से और अधिकारियों से भी मैं आग्रह करना चाहूँगा कि उसमें बड़ी जांच होनी चाहिए और ये मौत है, उसमें रोक लगनी चाहिए और उसके पीछे कारण क्या है, उसकी हकीकत जनता के सामने आनी चाहिए। नहीं तो लगेगा कि कोई ना कोई राज इसके पीछे है जो अभी तक खुला नहीं है। आखिर इसके पीछे कौन है मौत के कारण में, ये प्रश्न चिन्ह अभी लगा हुआ है। एक समय रिहिस जब हाथी मेरा साथी फिल्म बने रिहिस, जेमे दिखाए गए रिहिस कि हाथी इंसान मन के साथ में ओकर साथी के रूप में रथे और इंसान कितना पालतू जानवर के रूप में हाथी के प्रति प्रेम करथे। लेकिन अभी हालात ऐसा हो गिस हे कि हाथी आदमी मन के ऊपर हमला करत हे और आदमी मन हाथी के ऊपर हमला करत हे। अभी प्रदेश में एक पखवाड़ा में छह हाथी के मौत होइस हे, जेकर से पूरा प्रदेश में हड़कंप मचे हुए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह एकर बर रणनीति बनाइस हे। हर जंगली एरिया में जहाँ-जहाँ हाथी के प्रकोप हे, वहाँ 10-10 के व्यक्ति अलग से हाथी के निगरानी करे बर रही और बहुत सारा योजना बनाए गए हे। प्रदेश में दो ठो अस्पताल खोले जात हे, जोन हर की रायपुर में एक जंगल सफारी में, एक बिलासपुर में नंदनकानन में बनाए जाही। ये सब ला देखते हुए अभी पूरे प्रदेश में हड़कंप मचे हे। अधिकारी मन के तबादला किए गिस हे, व्यवस्था ला सुधारे के प्रयास किए जात हे, लेकिन सब कुछ होए के बाद यह प्रयास आने वाले समय में कतक कारगर हो पाही, यह देखने वाले बात होही। सत्ताधारी कांग्रेस पार्टी भी एकर जिम्मेदार भाजपा ला ठहराइस। ओकर प्रवक्ता ह कहिस के कोल माइंस के लाभ के खातिर भाजपा लेमरू प्रोजेक्ट ला नइ लाइस, जेकर से ये स्थिति बने हवय। राजनीतिक आरोप प्रत्यारोप अपन जगह हे, फेर एक साथ हाथी अउ लोगन के मौत ले जरूर सवाल उठत हे। जरूरत हे स्थायी रूप ले कारगर उपाय करे जावय। रायगढ़ ले डिजिटल रिपोर्टर मोहन नायक के रिपोर्ट। तो लगातार हाथी मन के मौत के सिलसिला जारी हे। हाथी मन के मौत हे जो रुके के नाव नहीं लेवत हे। अब जाहिर सी बात हे, एमा सियासत घलो शुरू हो गए हे। आगे देखे वाला बात ये होही कि कब तक ये मामला म पूरा तरीका से पूरा जांच करे जाथे अउ कब तक हाथी मन के मौत के सिलसिला रुक पाही। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकबो, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।